शायर अनवर गुलवाणी जी सदामलूक शायरी आहे। लाखे सुमरे खां अब्दुल कदीर ऐं सगबतुल्ला सुमरे जो इंतखाब। तुंहिंजी मोहब्बत जी मिठी मेवात मिसरीअ खां मथे, तुंहिंजी मोहब्बत जी मिठी मेवात मिसरीअ खां मथे, तोसां घारियल रात ॾींहुं प्रभात मिसरीअ खां मथे, बख बिटा बाहुन सदा कंगण करायनि जाकुलनि, बख बिटा बाहुन सदा कंगण करायनि जाकुलनि, तो जवानीअ जा जड़िया जज़्बात मिसरीअ खां मथे, हुई मती महफ़िल पिरी महबूब मांझम रात जो, रूह वारी रस रिहाणी रात मिसरीअ खां मथे, तो चया चाहत मझां के राज सारा रूह जा, खूब खिलंदे मुंह ॿुधा ख़्यालात मिसरीअ खां मथे, मुंह चुमिया चाहत मझां सूफ़ तो सीने मथे, चाशनी चुमंदे मिली मुस्मियात मिसरीअ खां मथे, जुठ सारे जहान जी कान तुंहिंजे थी वणे, हुब अंदर हीणा थिया हालात मिसरीअ खां मथे, यादि माज़ीअ जी वरी के वर्क उथला यम खणी, यादि माज़ीअ जी वरी के वर्क उथला यम खणी, अॼु आया के ओचिता ख़्यालात मिसरीअ खां मथे, मूं भिटाई खे पढ़ियो मूं सचल सामी सभई, अहमद मला इक़बाल जी कुलियात मिसरीअ खां मथे, पई गुलवाणी घोर थियसि, पे गुलवाणी घोर थियसि, तो गुल बदन जी घूर तां, इश्क जी अनवर लॻी आलात मिसरीअ खां मथे, इश्क जी अनवर लॻी आलात मिसरीअ खां मथे, तुंहिंजी मोहब्बत जी मिठी मेवात मिसरीअ खां मथे, तोसां घारियल रातड़ी प्रभात मिसरीअ खां मथे।